ठीक दीपक, मैं जात हूँ। ठीक है ज्योति। बाय बाय। बाय बाय। पाँव परत हँव बाबूजी। खुश रहो बेटी। ज्योति। हाँ। ते आगेस बेटा। हाँ बाबूजी। ज्योति, मैं एक बात सुने हँव बेटी। का बात हे बाबूजी? हमर ये नया नौकर हे ना, जब रायपुर गिस, त कोई गुंडा छेड़खानी कर दिस करके ज्योति। सही बात हे बाबूजी, अगर दीपक मोर जान नइ बचातिस, त दुनिया में मुँह दिखाए के भी नइ तो बाबूजी। वाह ज्योति, कोई बात नहीं ज्योति, तोर जान तो बच गे ना। हाँ बाबूजी। ज्योति, ते अंदर में चले जा बेटी। अरे ओ दीपक। हाँ ठाकुर साहब। दीपक, अरे तुम बहुत भाग्यवान हो बेटा। कैसे ठाकुर साहब? ज्योति के कहना है कि हाँ बाबूजी, ये बात सच है करके। हो, तब तो मैं इनाम के हकदार हो गेंव ठाकुर साहब। अरे हाँ दीपक। ठाकुर साहब, कहीं मैं मांगहूँ, वो इनाम ला दे से इनकार तो नहीं करबे ठाकुर साहब? अरे दीपक, अरे ये ठाकुर हे रे, अरे ठाकुर मुकरने वाले नहीं, ठाकुर के जबान वो लक्ष्मण रेखा के समान हे। तो पर भी, अरे अभी भी मौका हे ठाकुर, एक बार अच्छी तरह से सोच ले, समझ ले ठाकुर। अरे बोल दीपक बोल। तोर बेटी ज्योति घात मोला दे दे ठाकुर। अरे ठाकुर के सामने में कैसे उल्टा सीधा बात करत हस? नहीं बाबूजी, दीपक ला मारे से पहले मोला मार। अरे हट जा ज्योति, नहीं तो बंदूक की गोली तोला लग जाही बेटी। नहीं बाबूजी, दीपक से प्यार करथों बाबूजी, दीपक के बिना। अरे हट जा ज्योति। अरे हरामखोर, अरे तोर हिम्मत कैसे होइस कि मोर लड़की के हाथ मांगे बर? वाह ठाकुर, अरे इही कारण तोला बार बार कहेंव कि कहीं मैं मांगहूँ इनाम ला दे से इनकार तो नहीं करबे, पर नहीं, अरे तोला तो बहुत घमंड रहिस ठाकुर। अरे कहत रहे ठाकुर के जबान लक्ष्मण रेखा के समान। अरे हरामखोर, अरे तेरे को मांगना हे ते धन दौलत रुपया पैसा मांग, ये ठाकुर दे बर तैयार हे, लेकिन मोर एकलौती ज्योति के नाम कदापि मत ले। ठाकुर, अरे धन के घमंड करथस, अरे धन के का, आज तोर त काली मोर। अरे घमंड करिस रावण, जेकर तो सोने के लंका जर के राख होगे, पर ते का चीज हे ठाकुर? अरे तोर नजर में मोर ज्योति लड़की दिखाई देथे का? अरे ते का मोला दे सकबे ठाकुर? अरे ते का मोला दे सकबे? ते तो खुद का अरे बस कर। अपन होके तै छोड़े मोला, पातेंव अकेला बतातेंव तोला। अपन होके तै छोड़े मोला, पातेंव अकेला बतातेंव तोला। मोर ठाकुर जी, अउ खवा दे माखुर जी, पौवा पिया के मारे गाले। अरे ओ बंसी, वहाँ क्या बड़बड़ा रहा हो? इधर आओ। मुंशी। हाँ। मैं तो बहुत बड़ मुसीबत में फंस गया हूँ। अरे बहुत बड़ समस्या खड़े हो गए मेरे ऊपर। अउ कुटू आथे। अरे कैसा बात करता है बेवकूफ, वैसा बात नहीं। अपने नए नौकर है ना? हाँ। वो ज्योति के हाथ मांग रहा है। दे दे। कैसा देंगे? काट के जी। अरे वैसा नहीं, पूरा अंग पूरा शरीर बोल रहा है। मतलब पूरा ट्राली सहित लगा। जैसे भी समझो। ठाकुर, अब तुम तो गियो, अब एक उपाय हे। बताओ। सुनबे ता? बताओ तो सही। चुप रहबे ता। देख, अब वो तोर लड़की ला मांग डरिस, अब ते ऐसे कर, तोर बाई ला मोला दे। अरे भाई चुप, दोबारा के लिए भी बोलेगा मुसीबत में छुड़ा दूंगा। ए, चिल्ला मत, एक फुट के तो क्या करबे अभी? अच्छा, अरे तू मेरे को मारेगा रे? अरे तो मैं तो पड़ोसी को मारूंगा। अरे वाह रे हरामखोर, अरे मेरे ही नमक खा करके मुझे धमकी दे रहे हो। तो नमक मोला सिट्ठा लग गे। ए, बहुत बड़ा बड़ा घमंड करथस ना, धन दौलत रुपया पैसा सोना चांदी, ए, कहाँ के साथ में? शाबाश। ए! आता मजी सटकली रे। अरे आली रे आली, आता मजा बारी आली। हे, जब तोर लड़की ल मांगिस, तोला दुख नइ लगिस, जब तोर बाई ल मांगे, तोला दुख लगे। ए, हरामखोर! ए! इतना चिल्ला मत ठाकुर, तेरे को मंजिल दिखा दूंगा। अरे इतना चिल्ला मत ठाकुर, तेरे को मंजिल दिखा दूंगा। ज्यादा दादागिरी करेगा ना, तेरे को यहीं समेट दूंगा। अरे बाबू, यहाँ से जा रहा हूँ ठाकुर। और जाने का पहले कान खोल के सुन ले, जरूर पछताएगा। क्या पछताएगा? अरे पछताएगा रे मुंशी। अरे क्या पछताएगा? उसके आगे पीछे कुछ नहीं, क्या पछताएगा, पछताएगा। अरे नहीं पछताऊँ ठाकुर, काबर मालूम हे, मेरा पांच झन गुड्डू हे। मतलब ओकरे घमंड हे। अरे पांच झन गुड्डू में तीन झन लात मारही, दूसरा रखी। तेरे पास क्या है? बोल ना। हे, क्या तेरे पास? क्या तेरे पास बे? हे, क्या तेरे पास? एक ठा हरुणा का चूरी वो टिकली और ककली को से धर के भगा गे, थक फेंक वाला अब। अरे ऐसा चेहरा क्या देखते हो ठाकुर? जरा मेरा वाला दिल देख। अरे ऐसा चेहरा क्या देखते हो ठाकुर? जरा मेरा वाला दिल देख। आज बर साग नहीं तो मुसवा पील देख। अरे तेरा कसूर ना मेरा कसूर, अपन वो टोपी वाला ट्रक ससुर। पछताएगा, पछताएगा। क्या पछताएगा बे कुतड़ा? ठाकुर साहब, आज तोर बुद्धि पाछू डहान हे, ओला आगू डहान ला ठाकुर साहब। अरे पहले ये तो बता कि ते हरस कोन? मैं गरीब दास के बेटा हरों। अच्छा, त तू हरे गंदे नाला के गंदा कीड़ा। अरे जबान संभाल के बात कर ठाकुर, गंदगी में ही कमल खिलथे। अरे हरामखोर, तोला मोर घर तक के पहुंचे बर हिम्मत कैसे होइस? ठाकुर, अरे मैं तो तोला सच्चाई बताना चाहत हूँ कि चोरी मोर बाबूजी नहीं, बल्कि कोई दूसरा करे ठाकुर, और वो चोरी करने वाला सांझ से तोर घर में सो हे। अच्छा, तो ऐसे बात है, तो ठीक है, वो चोर ला मोर सामने लाके दिखा। ठीक है ठाकुर। अरे वो मुंशी भैया, अरे वो मुंशी भैया, अरे कहाँ चल देस यार? अरे जल्दी आ भैया, जल्दी आ, जल्दी आ। अरे वाह, क्या? अउ देख ना, जरा डारबे का? अरे कहाँ चल दे रहे जी? मैं तोला कहाँ कहाँ नहीं खोजे हूँ। ओ गली, ओ गली, ओ गली। आजकल मैं गली में नहीं रहूँ ना। गली में नहीं रहा? तो? तो कहाँ रहथस यार? कोठा में। कोठा मत रहे कर। काबर जी? किरनी धली बतात हूँ। वही किरनी में सब चूका थे, पापड़ू होत हो रे। ऐसे? तो? चल, तोला ठाकुर साहब बुलाथे। काबर जी? काबर जी? हर साल हमला मंडई का देथे जानथस? काड़ी मिठाई। तोर थोथना मिठाई। अरे बोनस। ए, चल, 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 जल्दी। ये नागिन टूरी। तो थोथना देखना। अरे वाह मुंशी भैया, अरे मैं नहीं जानत रहे यार कि तहूँ अतिक बढ़िया गाना गाथस कहिके। अभी देखे कहाँ हस, मेरे पीछे पीछे चल अउ देख फिर गाना की नजारा। ऐसे है? तो? पर मुंशी भैया, एक बात बता। हाँ। मैं सुने रहे हूँ कि कुछ दिन पहले ठाकुर के घर में पैसा के चोरी हो रहिस कहिके। पैसा के चोरी? हाँ। हाँ, हो रहिस होही, लेकिन मोला नहीं पता। ऐसे? का है, I am PA। हाँ। ओकर मेन पीए मैं हरों। छोटे मोटे बात ला ठाकुर नहीं बताए मोला। हाँ यार। इतना डरथे, इतना डरथे। कैसे जी? अरे एक दिन बैठ गए संघरा मजाल्टी में। हाँ। मोला ठग दिस। मोर दिमाग खराब हो गया। हाँ। उठा के पटक देंव। ठाकुर ला? ठाकुर ला। टकराइस ना। गिच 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 गिच। रोतिस नहीं बिचारी हा। हाँ। ऐसे, ऐसे। ऐसे। ऐसे, ऐसे कुछ, अरे छोटे मोटे बात। अरे, ठाकुर के घर में तोरे चलन है का? अपन। ऐसे है। कुछ चाहिए का? ऐसा में तो फुल माल भर के रखे होगे। अरे, जब से मुंशी पद में गए हों नहीं, हाँ। उनसे तो मैं थोड़ा सा वीआईपी बने हों यार। हाँ यार, खैर ये बात ला छोड़, एक बात बता। हाँ। वतका दिन होगे, हमन ठाकुर के घर में संघरा काम करथन। सही बात है। पर आज तक के ना तो ते मोर बारे में जानेस, ना मैं तोर बारे में जाने हूँ। का हे, आधार कार्ड में तो नाम जुड़ेच नहीं है। बात तो सही हरे। ऑटोमेटिक। पर मैं काकर घर के हूँ जानथस जी? हाँ जी। काकर घर के हूँ? तुहर घर के जी। अरे काकर बेटा हूँ कथों? तोर दाई बाप के कथों। अबे गरीब दास के। वाह रे मुंशी, आज गरीब दास के नाम सुने, त तोर थोथना ओरम गे। ठहर जा हरामखोर, अभी बतात हूँ तोर मजा। वाह रे नालायक, जब आज तोर बारी आहे त ते कते डहार रेंगत हस? कैसे रे नालायक? आज ठाकुर के घर में पैसा के चोरी ते करे, अब इल्जाम मोर बाबूजी पर लगा देस। अरे का बिगाड़िस मोर बाबूजी, जेकर ऊपर ते चोरी के इल्जाम लगा के आज ओला नौकरी से मार। चुप! अरे आज एक गरीब ला गरीब नहीं जानेस, एक गरीब के पेट में लात मार देस। अरे मुंशी, अरे ते का सोचे रहे कि आज ठाकुर के घर में पैसा के चोरी करके आज शान से जिंदगी बिताहूं? पर नहीं रे हरामखोर, अरे ऊपर वाला देखथे बेटा, कौन सही और कौन गलत। अरे का कहत रहे कि जब काम के रगड़ा चलथे, कतको नौकर काम छोड़ छोड़ के भागथे। नौकर काम छोड़ के नहीं भागे हरामखोर। तो बाँचों। चिल्ला। आज तो मैं मार खवई में नहीं बाँचों। जितना चिल्लाना है उतना चिल्ला। अरे देखथों आज तोला कौन बचाने वाला। अरे मुंशी, याद कर वो दिन। का कहत रहे कि जब भी काम में लगाथों नौकर, नौकर से मैं एडवांस लेथों। अरे कते मालिक नौकर से एडवांस लेथे? अब एडवांस में का? पौवा, अतरी में तो मोर झिनझिनी नहीं धरे। पौवा पिए के बहुत शौक हे बेटा, चल पियाथों तोला पौवा। पी, पी। अरे मुंशी, अरे जी तो करथे तोला जान सहित मार दें। पर नहीं बेटा, अरे माछी मार के हाथ गंदा नहीं करों। अरे तोला का मारूं? अगर तोला मार देथों, आज मोर बाबूजी पर लगे चोरी के इल्जाम नहीं मिट जाए। अरे तोला का मारूं? चल तोला ठाकुर के पास लेके चलथों। हाँ, हाँ, पर ऐसे नहीं रे मुंशी, आज ते मोर बाबूजी पर चोरी के इल्जाम लगा के आज गांव गली में ओकर बेइज्जती करेस ना। अरे ओसने ढंग ले तहूं ला आज गली गली इतना बेइज्जती करत लेगहूं कि जेमे कि लोगन देखे तोर थोथना म थूके हरामखोर। अबे मुंशी, आज के बाद ते मुंशीगिरी करने लायक नहीं हस, ये वर्दी उतार। काबर हेरबो? काबर हेरबे? ये वर्दी तोर बाप। ए हरामखोर। ठंडा लागी। हेरथों। हेरे बे हेरहूं, फेर नी मारबे ता। जल्दी निकाल। पांचो, अब तो मोर ठिकाना नहीं हे, एला तोर बर इज्जत से राखो। ए पैंट ला भी उतार। पैंट ला भी उतार। उतारथस कि नहीं उतारे? हम तो ददा के थोड़े हैं रे यार। हराम। ददा ऊपर जाथस, पैंट ला उतार। क्लिप अउ स्लिप हो गे। अबे कुछ भी होय, निकल। देखथस नहीं, मार मार के इतना हड्डी फसली एक करहूं बतात हंव। जल्दी निकाल। वाह रे हरामखोर बेशरम, अतना मार पड़े तब भी तोला शर्म नहीं लगे। अरे इही ला कहे रे मुंशी, अरे नक्का के नाक कटे अउ बाढ़े 16 हाथ। हरामखोर बेशरम कहीं के। ए डहन बइठ, बइठ, बइठ एकरा। का हे? अइसने उखड़ू बैठू कि मारकी पोर के? करलात हे। चल। वाह बेटा मुंशी, अरे चोरी तैं करे, अरे बेचारा गरीबदास ऊपर इल्जाम लगा दे। वाह रे मुंशी, अरे तैं सोचे रबे कि चोरी करके ठाकुर के घर से बच जाहूं करके, लेकिन नहीं। अरे सच्चाई कुछ दिन कुछ देर के लिए छुप सकथे, लेकिन मरे नहीं रे मुंशी। मालिक, मोर से बहुत बड़े गलती हो गे मालिक, मोला क्षमा कर दे मालिक, मोला माफी कर दे मालिक। वाह रे मुंशी, अरे तैं मोर मान सम्मान ला पूरा मिट्टी मिला दे, अउ तैं मोर से क्षमा मांगथस। अरे मैं तोला का क्षमा करंव हरामखोर? अरे इंसान जमीन में गिर जाथे, ओला दोबारा उठाए जाथे, लेकिन नजर से गिर गे ना, ओला कोई नहीं उठाए। आज से हमेशा के लिए मोर नजर से गिर गे हरामखोर। अरे मैं तोला का माफी करंव? एदे चार गंगा चार समाज बइठे हे, इकर से तैं क्षमा मांग। ओ मालिक। देखो बबा हो, नोहो का वो। देखो दाई हो, देखो बबा हो, मैं आज पैसा के लालच में आके अंधा हो गेंव अउ सोचेंव कि गरीबदास ला बर्बाद कर दूं, जला दूं करके, लेकिन गरीबदास नहीं, बल्कि आज मैं ही बर्बाद हो गेंव। मोर से बहुत बड़े गलती हो गे, मोला माफी कर देहू, अउ हो सके त बिहने जुवार एकात कन जुगाड़ कर देहू। चल रे मेरे पांचो, हमर इलाज तो इहाँ नी चले, उही खोली में जाके नाचो। अरे वो दीपक। हाँ ठाकुर साहब। दीपक, तोर घर में कितना परिवार हे, वो परिवार ला यहाँ लेके आ जा। ठीक है ठाकुर। ठाकुर, आज का हो गे, कैसे एकदम उदास खड़े हो? ठकुराइन। हाँ? मैं तो बहुत बड़ मुसीबत में फंस गया हूँ ठकुराइन। मुसीबत में? ऐसी का मुसीबत आ गे राजा? ज्योति बेटी के हाथ ला दे बर मैं तैयार हो गया हूँ ठकुराइन। ठाकुर, त एमा दुख मनाए के का बात हे वो? लड़की अब सगा हो गे, लड़की तो माय मइके छोड़ के ससुराल जाना पड़ही राजा। मगर एक बात हे ठाकुर, हमर लइका फूल म पलही, जैसे हमन वैसे रिश्ता देखे ना वो। ठकुराइन, हाँ? हर माँ बाप के सपना रथे अपन के औलाद के प्रति कि अपन के बराबरी में अच्छा से रिश्तेदारी में जाही त एक दिन माँ और बाप के नाम रोशन आगे बढ़ही करके। हाँ, ठाकुर। लेकिन नहीं ठकुराइन। नहीं। हाँ, हमर ये गरीबदास नाम के नौकर रिहिसे, जेन ल मैं घर से मार पीट के भगाए रहे हूँ, ओकरे लड़का के हाथ में दे बर मैं तैयार हूँ ठकुराइन। ठाकुर, आज तुम्हर जबान में का सुनत हंव वो? तुमला तो चार दिन गजब गरीबी से नफरत रिहिसे, अब आज फुरसा में बता तुम गरीब ला दे बर तैयार हो गे वो। ठकुराइन, हाँ। आज यही गरीब के लइका हर सच्चाई और ईमानदारी के रास्ता दिखा करके मोर घर के उद्धार कर दिस, अउ मोर नेत्र ल खोल दिस ठकुराइन। ठाकुर, ये बात तो तुमला बार बार बतावंव वो कि गरीबी अमीरी में भेदभाव ल मत रखो जोड़ी, एक सूत्र में बंध के चलो अउ रेंगो कहिके वो। हाँ। आज अपन के किस्मत राजा, आज ये गरीब लइका तुम्हर उद्धार ला कर दिस ठाकुर। अरे हाँ ठकुराइन। ठाकुर, तुम्हर ये चार जगह के बैठे उठे हो मालिक, इला तो कहिथे वो, जबान हराय धन पराय कथे राजा। हाँ। तुमन जबान ला दे के आ जाओ, तुम्हर जुबान मैं नहीं काटंव। अरे वाह ठकुराइन, ऐसे बात हे तो फिर शादी के तैयारी में लग जा। ठीक है मालिक, मैं तैयारी में लगा हूँ वो। बाबूजी, ओ बाबूजी। दीपक, ते आ गे बेटा। पाँव परत हूँ बाबूजी। खुशी रह लाला। दीपक, ते जेन काम से गे रहे, काम मिल गे बेटा? बाबूजी। हाँ। आज जे काम से निकले रहे हूँ, आज वो काम में मैं कामयाब हो गया हूँ बाबूजी। बहुत बड़े खुशी के बात हे दीपक। वो काम कहाँ हे बेटा? बाबूजी। हाँ? चल तोला ठाकुर साहब बुलात हे। दीपक, ते ठाकुर के नाम लेथस बेटा, मैं ठाकुर के जाना नहीं चाहूँ लाला। ते कैसे बात करथस बाबूजी? आज ठाकुर के घर जाए बर इनकार करथस। अरे सोच, ये दुनिया का समझही? देख तो, आज ये सही में ठाकुर के घर में चोरी करे हे, तब तो ठाकुर के घर जाए बर इनकार करत हे कही, अउ तोर ऊपर लगे चोरी के इल्जाम कभू नहीं मिटही बाबूजी। बात तो सही हे दीपक, अगर नहीं जात हंव बेटा, तो बिना मतलब के इल्जाम मोर पर आ जाही। दीपक, तोर सहारा म चल देंव बेटा। चल बाबूजी। ठाकुर साहब, मोर बाबूजी आगे ठाकुर साहब। गरीबदास, मोर से बहुत बड़ भूल होगे गरीबदास, मोला क्षमा कर दे गरीबदास। ठाकुर, गलती तोर से नहीं होय ठाकुर, गलती मोर से होय ठाकुर। गरीबदास। हाँ। वास्तविक में आज मोला एहसास होगे गरीबदास कि आप मन चोर नो हो गरीबदास। गरीबदास। हाँ। अरे मैं तो धन्य हो गया हूँ कि आप मन दीपक बेटा जैसा ला पैदा करे हो गरीबदास। हाँ ठाकुर। आज दीपक बेटा हर सच्चाई और ईमानदारी के रास्ता दिखा करके मोर घर के उद्धार कर दिस, अउ मोर नेत्र ल खोल दिस गरीबदास। वाह ठाकुर। गरीबदास, हाँ। मैं दीपक से जबान करे हूँ कि अपन एकलौती ज्योति के हाथ ला दीपक के हाथ में दे बर मैं तैयार हूँ गरीबदास। ठाकुर, ए गरीबदास से काबर मजाक अउ खिल्ली उड़ात हवे ठाकुर? गरीबदास, हाँ। आपसे हाथ जोड़ के कहत हूँ कि दीपक से मैं जबान करे हूँ, त अपन जबान के मैं पक्का पालन रखहूँ गरीबदास। वाह ठाकुर वाह, आप ला खुशियाली ठाकुर, त महूँ ल खुशियाली ठाकुर। ठकुराइन, ज्योति बेटी ला बुला ले। ज्योति बेटी, तोर बाबूजी बुलाथे बेटी। ज्योति, वास्तविक में बेटा, तैं जीत गेस, अउ मैं हार गेंव बेटी। तोर प्यार सच्चाई हे बेटी, अमर हे ज्योति। ज्योति, अरे इही ला तो कहे गे बेटा, होनी हो करके रहिथे, अरे होनी हो करके रहिथे, काल घटे ना तिल बढ़े करके ज्योति, ना तो काकरो काटे से कटाए, ना तो बोंगे से बोंगाए बेटा। जो होना रिहिस सो होगे, लेकिन मैं तो धन्य हो गेंव ज्योति कि तैं अपन आप में दीपक बेटा जैसा जीवन साथी चुनौती कर ले ज्योति। आज से तोर हाथ ला दीपक के हाथ में दे बर मैं तैयार हूँ बेटा। ज्योति बेटी, हर माँ बाप के सपना रहिथे बेटी कि अपन बाल बच्चा के बड़ा धूमधाम से शादी ब्याह ला करो कहिके बेटी, मगर आज ऐसे समय हमर करा आए हवे ज्योति, इला तो कहिथे बेटी, चट मंगनी पट बिहा कहिथे ज्योति। ज्योति, ये हार ल तैं धर ले, दीपक बेटा, ये हार ल तैं धर ले, माँ शारदा के मंदिर में एक दूसरा म हार ला डाल दे बेटा। बोलो सरस्वती मैया की, सरस्वती मैया की। बेटा दीपक, जेन मान मर्यादा इज्जत के साथ में ए राजपाट ला, अउ ए घर के पूरा परिवार ला मैं चलात अउ रेंगात रहें बेटा, ठीक वइसने ढंग ले ए राजपाट ला अउ ए घर के पूरा परिवार ला तोला चलाना अउ रेंगाना हे बेटा। मोर घर के कार्यभार ला आज से तोर ऊपर सुप्रतनामा कर देथों दीपक, इही मोर आशीर्वाद हे बेटा। जैसे आपकी आज्ञा बाबूजी। पाँव परत हूँ बाबूजी। खुश रहो बेटा। ठकराइन। का होगे? मोला अपन आप में बहुत घमंड हे ठकराइन। हाँ वो। काबर कि मैं गांव के गंवटिया हूँ, गांव के बड़े आदमी हूँ करके। सही बात हे। मोर से बढ़ के दुनिया में कोई बड़े नहीं हे करके ठकराइन। हाँ ठाकुर। वास्तव में आज मोला एहसास होगे ठकराइन कि मोर से बढ़ के दुनिया में ये चार गंगा, ये चार समाज हे ठकराइन। सही बात हे वो। ये चार गंगा, ये चार समाज से बढ़ के दुनिया में कोई बड़े नहीं ठकराइन। तो इही चार गंगा, चार समाज के बीच में माँ धरती के सौगन खा के कहत हों ठकराइन, गरीबी अउ अमीरी में कोई भेदभाव नहीं रखों ठकराइन। आज से ऊंच नीच के भेदभाव ला छोड़ के एक सूत्र में बन के, एक भाई एक परिवार बन के, कंधा में कंधा मिला के सुख शांति से जीवन अपन करे बर मैं तैयार हूँ ठकराइन। हाँ। आज तुम्हार वाणी ला सुन के वास्तव में ये घर घर नहीं लगे राजा। अरे हाँ ठकराइन। ये घर एक मंदिर के समान लगत हे जोड़ी। आज ऊंच नीच के पल्ला तोड़ के एक ठन बंधना में बंधे बर तैयार हो गेंव मालिक। हाँ। एला कहिथे राजा, बैरी बैरी मन मितान हो। बैरी बैरी मन मितान होगे जी, हमर घर हा महान होगे ना, हमर गाँव हा महान होगे ना, हमर घर हा महान होगे ना, हमर गाँव हा महान होगे ना। बैरी बैरी मन मितान होगे जी, बैरी बैरी मन मितान होगे ना, हमर घर हा महान होगे ना, हमर गाँव हा महान होगे ना, हमर घर हा महान होगे ना, हमर गाँव हा महान होगे ना। Hello, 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 hello. जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।